जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता महाराज जी की कथा। अब अभी शिव भक्ति अतका बढ़ गे हे, इतना पूजा चलत हे शंकर जी के। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा हे तब ले इतना दिया बरथे, वो शंकर जी चरचरा जात हे। हव, शंकर जी हमर कर WhatsApp कर रहे, देखो रे भइया, तुमन बोलइया हो कथा, हम पानी कांजी वाला, ये मन आगी बारत हे। इतना दिया बरथे, हाँ, उस मंदिर में दिया बारे के जगह नहीं रहा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बंद हो गिस का? हाँ, हलाहू झन दाई, उधर गोड़ हाथ में झन कर, इधर हमन पता लग जाथे, उधर ठेंसत हे का मोला कहीं। हाँ, इधर सब मशीन हे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख, ओला बता दे, उन्होंने एती ल, ओला मत देख बेटी, एती ल देख। ओती देखबे त बंद हो जाही वो। वो एती ल देखे के वो हमन ला देखत हे। ते ओला देखबे त नी लजा जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के प्रभाव खतम हो गे। भगवान के अइसे कृपा ते चंगा गा, न वो लड़का ल कोई प्रभाव परिस गर्भ में हे तेला, न वो महतारी ला। भगवान के कृपा देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका पैदा होइस ना, ओकरे नाम होइस असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम कई ठन बात ल गोठियात हे माता मन, ए बने बने होई, मोला नी लागत हे बहिनी, असमंजस हे तइसे लागत हे। हे नी, असंभव हे, असमंजस हे तइसे। ए जहर ल दे दे रहा हे, अउ जहर दे दे जान डारिस। हाँ, छोटे रानी जहर दे दे, बड़े मोला नी बांचे तइसे लागत हे। भले रानी ल कहीं नी होही, लेकिन कोन जनी वो गेदा लइका ह बहिनी, जहर महुरा कोनो बांची हे, अइसे कहि के ओमन सोचत हे, मोला असमंजस। राजा ल घलोक पता लगिस, लेकिन अब बड़े घर के बड़े बात का कहा, यहू गर्भवती हे, एला जहर पिया डारे, एला सजा देत हो, तेकर लइका खतरा। एला कहत हो, त एकर जीवन खतरा हे, कइसे करव? राजा धर्म संकट में हे, भगवान कइसे दया? हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 7 महीना होई त सधोरी के नियम। माता मन सधोरी नी खवाथे, एती खवाथो नी। अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। सधोरी खवाए ल नी जाथो बेटी माई ला। 7 महीना होथे त, आ चल न बेटी, तोरो बहिनी आ, चल न कही। सधोरी खवाए ला, अब सधोरी खवाए ल जरूर जाथे, लेकिन खवइया नी खाए। काबर? वो तो भुंजवा उंजवा बस्साथे ओला। हमर गांव डहर भाई, अब इहां झेलत हो तेला हमन का जानत। त गा, भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती ला, रंग रंग के रांधी, रखिया बरी मुनगा चरचरात। हाँ, ओला देथे ओकर घर वाला। हे नी? हाँ, ले न बेटी खा, मैं नी खांव माँ, मोर बस्साथे ते। त बने त लागे हे, मैं नी खांव दाई, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। वो स्वभाव हे। हाँ, उसने समझ के वो प्रेम से बोल। कई झन मन घर छुही नी रहा, नी पाखल कोख में रथे। दरवाजा तीर तीर के अइसे कोख में तहां समझ जा, एला कोन कोख, अउ बिलई विलई होही, वो बिलई नी होही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोंद सोंद लागथे माटी हा, अइसे मांजत रही त राख ल चांट देथे कई झन। कई प्रकार के ददा हमर गांव डहर भाई, अब एती हमन देखेच नहीं का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो वह पल्स चॉकलेट रखे रथे, पल्स वाला से खाथे, चुप रहे रथे। हाँ, रंग रंग के मिलत हे अब दुकान में, पहिली नी मिले। हाँ, अब पल्स चॉकलेट काम कर देथे छुही के, अम्मट अम्मट धमकात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, समय बीते लगे 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना प्रसव होइस ना, गोरा नारा लइका। त गा, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। पुत्र पैदा के आँखी मुंदो, मैं लइका बनात, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दोमरी जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो ए लइका हे, ए दे, ए लइका गोड़, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, ये लइका के गोड़। तहू जल्दी बन ना। हे नहीं, ये दे, ये लइका के गोड़ हे। ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा नार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, महतारी लइका ल देखी त ओकर जी जुड़ई बेटा। तोला मारे बर जहर पहुरा दे दे रही। आज शिव जी कृपा होगे त बांच गे रे। पंडित देवता मन विचार करिन त ओ लइका के नाम रख दिन का? असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम असमंजस हो। कइसे? अब ये गर्भवती हे, लइका तो बने होगे। का का जहर दे रहे अउ दुखई हो, बांच गे, मैं बदनाम भर होय। कइसे? त तहू गर्भवती हे, अउ दूसरा माता गर्भवती, तेकर बर अउ गलत सोचबे त ते थोरे बने रबे। कइसे? 60,000 पुत्र के उत्पत्ति होना हे ओकर गर्भ से। हाँ, अतका दर्द होई ददा ओला। हाँ, दर्द बने नी, निभत नहीं हे, बड़ा कष्ट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र ओकरे गर्भ से जन्म ली, काकर? केसनी गर्भ से। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बेटा के नाम असमंजस। हाँ, बड़े रानी के एकर बेटा मन 60,000 रहाय। अब बाढ़े लगे लइका मन, आठे पाठे सज्ञान होइन, जवान होइन ना, तब कहे लगे, मैं अश्वमेघ यज्ञ करूं, मोर पुत्र परिवार बढ़ गे, कृपा होगे भगवान के, यज्ञ करना हे। अब बड़े बेटा राजा बनाना हे, सोचिस गा, तेकर मन में कसमर रहाय। बड़े बेटा राजा बनी, अब मोर 60,000 बेटा मन का दास के काम करी, एकर मन में प्रतिशोध हे, ओकरे बर ओला जहर खवाय रहिस, लेकिन भगवान की कृपा हे, बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ करत रहय, अब यज्ञ करत रहय त देवलोक ले कामधेनु गैया लाने रहय, काबर? सहस्त्र धारा करवाय बर, हे नी? कामधेनु गैया पूजा होही, गौ माता के पूजा होही, त अश्वमेध यज्ञ सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, जइसे गौ माता के पूजा करने वाला रहिन हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे। हाँ, अरे गौ माता के पूजा इहाँ होगे, त देवलोक के संपदा का हे जी? तेकर ले, ए गौ माता ले गौ चोरा के कहे। देवता मन चोरा के ले गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गौ माता ल खोजत हे गा, कहाँ हे कहिके। कइसे? जे दिन ओकर काम हे, ते दिन गौ माता नइ हे त नइ खोजबो। अब देवारी दिन खिचड़ी खवाना हे, अउ दिन गौ माता कोठा ल भाग जाही त कइसे करबे? काला खवाबे? कुकुर ला? खोजे लागही कि ना भाई? अब गौ माता के पूजा करना हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे, अउ चोरा के ले गिन नहीं, तब खोजो रे, 60,000 लइका मन खोजे लग गे गा, छोटे रानी के गौ माता कहाँ चल दी? त चोरा के लेगत रहा अष्ट वसु मन, कथे यहाँ पकड़ा जबो दादा, ये तो 67,000 राजकुमार मन खोजत हे, त कइसे करा? त कपिल मुनि ह तपस्या करत रहा। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण का अवतार, कर्दम ऋषि अउ देवहूति के बेटा हे। ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण ते माला जाप करत हे, तपस्या में बइठे रहे दादा। त हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण तपस्या करे लगे। हाँ, बसना से आए के मन संदेश हे। हाँ, मांग में शिव पुराण, हाँ, विष्णु महापुराण के आयोजन सरईपाली में होना हे। हाँ, 5 दिन हो, 3 दिन हो, जो भी हो, समय बन सकथे, वो हिसाब से। काबर? उहाँ एक झन लाइन में रिहिस हे, आज आ रही मन नारियर दे बर घर में, हे नी? कि ओकर इच्छा रिहिस महाराज के आपके श्रीमुख से हम, हाँ, कथा सुनबो कहिके, 3 साल ले दुर्गा बइठारे रिहिस, हे नी? तीसरा साल पूरा होगे, अब ये साल मांग में विष्णु पुराण के कथा सुनना हे, तो परम धाम चल दे। अउ रात दिन कथा सुने कथे बीमार अवस्था में, हे नी? कल पुण्यतिथि में गे रहेन हमन, 2 साल ले लगातार रायपुर में भर्ती रहिस ओ माता राम, न वो डॉक्टर चेक करिस त बीमारी पता लगिस, न कहीं के। काली ओकर पुण्यतिथि में गे रहेन, 2 साल ले कंटिन्यू रोज शाम के कथा सुने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजेंद्र परिवार, साहू परिवार में, हाँ, त उहाँ कथा में गे रहेन काली, हाँ, 2 साल के बाद, हाँ, ओकर देहांत होइस हे त पुण्यतिथि, हाँ, में कल कार्यक्रम रहिस ओकर, वहीं सुने हन, कथा बोल के आए हन। अब आज फेर आए रहिन हे कि उसने बात महाराज आपके मुख से वो कथा सुनना चाहत रहिस हे, अउ तो परम धाम चल दिस, हे नी? दुर्गा बइठारे के संकल्प करे रहिस, तहू ल पूरा कर डारेन। एक संकल्प अउ बाँचे हे ओकर कि आपके श्रीमुख से विष्णु पुराण के कथा सुनहूँ कहिके, त आज आप मन नरियल दे ल आत हव भई, समय आप बनाहू, अउ नी जतको दिन के बने, ओकर संकल्प तो हो जाए। वो जीव आत्मा देख, वो मर के संकल्प करके गे हे बिचारा। अब वो जाके वहाँ कथा बोलबो सरईपाली में, सिटी में होना हे, सिटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अइसे कृपा हे भगवान की, हे नी? जे परम धाम घलोक जात हे, ते कम से कम ओकर कथा सुन लेतेंव कहिके, कृपा करे हे भगवान। आजकल हे नी? हाँ, जियत मइनसे सुनइया नहीं, हम मरइया सुनइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे सब चलत रहिथे मालिक के दया से। अब अभी तो 24 जून तक बुक हन पूरा, बरसात तक। ये कृपा होगे, भगवान के दया होगे। आज डबल प्रोग्राम रहिस हे, वहाँ गाड़ाघाट कुरुद, फेर इहाँ। हाँ, जा जा के, जाबे गा, जाबे गा, अइसे कहि कुहा के खंधोई तारी रसेला वाला मन सब पेले रहिन। हाँ, तब कृपा होइस हे भगवान के, तब फेर पहुँचे हन। अब ओकर दया हे, हमर सोचे ल का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि के पाछू म गइया ल बांध दिन, अउ अष्ट वसु मन अंतर्ध्यान हो गे गा। 60,000 राजकुमार मन हा आइन गा, देखिन ते साधु पाछू म गइया बंधाय, वाह, ई साधु चोट्टा हे जी। अब पकड़ा गे तब आँखी मूंद के तपस्या करत, अब चोरी करे हे गौ माता ले, ढोंगी कहि दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बइठे रहा तपस्या म, तेला डोला दिन, कपिल मुनि तपस्या टूट गे, 60,000 लइका मन खड़े रहे हो, ओला अपशब्द कहत हे, ये साधु नहीं होय, ये चोर हे। अब पाछू म बांधे रहे दूसरा, अब तपस्वी पुरुष हे, नारायण का अवतार हे कपिल मुनि। आँख उघार के देखिस, ते 60,000 लइका चंचल ले लेसा गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका कपिल मुनि के श्राप से जल के राख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखा, दरिद्री म बेटा मांगे रहिस तेकर का होइस? 60,000 लइका मन मोर दास थोरे रही, राजा बनही कहत रहिस हे, एके घांव चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जहर दे रिहिस मार दूहूं कहिके, ते लइका बांच गे, अउ जे मन राज करही कहत रहिन, ते मन चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में जात हव ना, त निर्मल भाव से मांगव, जे भाव से मांगबे, ओकर खंडन करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले 60,000 लइका मन एक महतारी के मन लेसा गे, एक झन महतारी के बेटा बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर ल दुख हो गे, हे भगवान, 67,000 लइका मोर, कइसे सब चंचल ले लेसा गे, का करंव? गांव मन कथे, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले लेसा गे 60,000। हाँ, बेटा मन, तब बड़े रानी के आत्मा दुखे लगे, हे भगवान, का होइस? मोरो तो बेटा च हे। हाँ, चाहे ये बेटा होय, तो बेटा होय, मोरो तो बेटा च हे। रानी दुख होय लग गे, एक झन बेटा बांचे असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर जाके निवेदन करे लग गे, प्रभु, ये मोर बेटा मन गलती करिन, वो आपके श्राप से जल के राख हो गे। तेकर उद्धार कइसे होही गा? कथे, एक काम करो, सुरसरी गंगा के आराधना कराओ। अउ गंगा जब ये मृत्यु लोक में आही, तब पितृ तर्पण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोर बेटा मन ला मुक्ति मिलही जी। तब राजा सगर तपस्या कर डारिस, वहू मर गे। असमंजस तपस्या करिस, वहू मर गे। अंशुमान ओकर बेटा तपस्या करिस, वहू मर गे। दिलीप तपस्या करिस, वहू मर गे। ओकरे बेटा के नाव भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी गंगा के आराधना करत तपस्या में बइठे हे। एक दिन गंगा प्रकट होगे दादा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। बोल दुर्गा मैया की जय। गंगा ला आराधना करे लग गे। गंगा कथे, बेटा भागीरथी, तोर तपस्या से प्रसन्न हों। तब कहे लगे, माँ, मोर 7000 पुरखा मन हा पितृ तर्पण बर तड़फत हे। त गंगा निवेदन करथे, मृत्यु लोक में चल देथे, कथे, देख बेटा, मोर बेग ला धरती संभाले नइ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं इहाँ ले गिरहूँ ना, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ। त तोर पुरखा कइसे तरही? त एक काम कर, मोर बेग ला संभाले, त इसने डेम बना के नान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेग ला रोकइया खोज, त तोर बेग ला कोन रोकही वो पूरा पानी ला? कइसे? कोनो रोके सकबे बांधा ला, पतोरा डेम के पानी ला? हे नी, इसने घूमे जाथे, तेला तो गेट डहर बोजे ल धरथे। हे नी, ठेला हे ते। त इहाँ लटपट बाँचिस कथे डोंगा में, टिंग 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 चल दिस। बोट वाला में पेट्रोल डीजल सिरा गे। उही डहर लेगत रिहिस, बन गे, बन गे। ये मन था, वो डीजल पानी धर के गिन त बाँचिन पतोरा के बाद। हव भाई, ये मन सब देवी देवता कृपा हे। अब ये जोग नदी कोई मामूली देवी देवता थोरे हो, में आल्हा के राज ते हे। सब कृपा हे, ओकर कृपा हे भगवान। उहाँ जाके जादा अति करे के नइ होय। हव, बांधा पानी आगी, इकर मन के कोई धरे के बांधे के नहीं। वो पाँव पर अउ तमाशा करे के नइ होय। हर साल कई झन मरथे, सब पेपर में न्यूज सुनथो। कारण का हे भाई? वो सब जगह हे नी, पानी ठेला हे, वो भीतरी में का हे, का ते जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज हे, अउ हमार विशेष करके ये एकर सिका शेर हे, हे नी, ये पतोरा डेम हे, ये बांधा मन अलग बांधा हे, दूसरा में पनबुड़ी कतको चल दी, सिका शेर में कई झन पनबुड़ी निकलबे नइ करी। अइसे घड़ी देख के कूदे रहय उहाँ, 5 बजे निकलबो कहिके। कइसे? 3 दिन के 5 बज जाय, नइ निकले। कई झन पनबुड़ी मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने हे, हे नी? वहाँ लाख धूप में बंधे रहिसे देवी देवता के गढ़ हे, आल्हा के नानमुन बात थोरे भाई, हे नी? अब वो चीज में ते मन हा मजाक करथा, आय रथे कन्हो कन्हो डहर ले घूमे फिरे ला, ही, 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 कहि कूद देथे, मार। ते कभू डूबले नइ जानत ते हुआं बांधा म सकबे। हाँ, तरिया, तालाब अउ स्विमिंग पूल के बात अलग हे। वो मशीन में अइसे उफलात हते, इहाँ नइ उफलाय, तनी डहर बोथथे। ये उल्टा हे नंदिया के। कइसे? अइसे फेंकत हे, कभी तरी डहर बोथ देथे। इहाँ नइ सके आदमी, एकरे सेती मरथे, धोखा खाथे। हाँ, देवी देवता के सब, हाँ, निवास रथे दाई ददा, ओकर बांधा बने। हाँ, देवी देवता के कृपा नइ हे, ते पानी रोके सकबे? कतका जुवान भड़ंग ले मारही, पता लग जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये बात रथे ददा, सब बांधा हे, जतका भी बने हे, सब ओकरे कृपा हे। गंगा ल कोनो रोकने वाला नइ हे। गंगा कहाथे, मोला बेग ले रोकइया खोज। अब मैं गिर दूं नी, ते धरती फूट जाही, अउ धरती फूट के पताल लोक चल दूं, त तोर पुरखा कइसे तरही? त कोन रोकही दई कथे, जा बड़े देवता मन कर जा, उही मन रोकही मोर बेग ला। एको झन ला कबे भागीरथी कथे, ब्रह्मा कर पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, अब बनात रहत कर भागीरथी पहुंच गे गा। प्रणाम प्रभु कथे, आव, आव भागीरथी आव। कइसे आव? कहे लगे, प्रभु, ते जानत हस हमर पुरखा मन हा पितृ तर्पण बर तरसत हे तेला, हे नी? तब गंगा प्रसन्न हो गे गा, अब मृत्यु लोक जाहूं कथे, त ओकर बेग ला रोक देते महाराज। ब्रह्मा कथे, मैं नइ सकंव ददा, कमल फूल में मैं बइठे हंव, हे नी? अउ पानी पूरा ल मैं रोके ल सकूं, मैं नइ सकंव। त कोन सकही कथे, एक काम करते, विष्णु जी कर जा, उही रोक दिही त रोक दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण शेष के सइया म सुते हे, विष्णु जी हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले, हजार मुड़ी के सांप। अब हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने मन दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाय ल दे, देखत रह। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे ते एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "वो तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए।" साखी गवई हो गे, भड़ंग ले कपाट में दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। खाबे करही बिचारा हा, हेर तो वो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना।" अरे हेर ना वो, कैसे करबे? संगत साथी में बैठे लागथे, हेरी दिही तउ सूत जथे। खाए नहीं देस, कथे, "लइका ह रोवत हे, नहीं देखत हे?" आधा रात के लइका रोई जी, सूत गे हे ते। ओला खाए चला नहीं देना हे, तब कैसे कर? पहली पति ल भोजन दो। एक दिन देबे भोजन, तहां तो समझ जाबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन देबे, अब ज्यादा देबे, बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दी, तो वही महाप्रसादी। पति जूठा प्रसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा प्रसादी, जे नारी ह पति जूठा प्रसादी भोजन पाथे, ओला सौभाग्यवती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? पति जूठा प्रसादी में हेर के खाए कराओ कहा। सुकुरदुम हो जाथे। जे पति जूठा प्रसादी भोजन पाथे, वो सौभाग्यवती नारी हे। बने पति के भाई, देवता पति के। तोला देवी समझाथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कैसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। आई कुड़रा वाला कही दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। बने पति, देवता पति। तोला देवी समझाथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी खाबे तब देवता हे। मंद मउहा झिल्ली मिल्ली वाला ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसा नहीं, ते देवता के बरोबर रहे, तेकर जूठा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लक्ष्मी जी, नारायण देखिस भागीरथी ल, कथे, "आओ, आओ, आओ, प्रणाम प्रभु।" कैसे आए भागीरथी? का बताओं महाराज, कैसे? ऐसे, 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 अब ऐसे, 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 तौन, ऐसे, ऐसे, ऐसे। बताइस गा वो, कैसे? चार चार पीढ़ी हो गे हमन तपस्या करत हन महाराज। अउ हमर ददा, है नहीं? हाँ, मर गे। मोर भाग में गंगा प्रगट हो हे। त मृत्यु लोक जाहूं कथे त ओकर भाग, है नहीं, भार ल रोक देते गा, है नहीं, ओकर बेग ल रोक देते किस नी। कहे लगे भागीरथी, मैं नहीं सकूं भैया। हाँ, गंगा के बेग ल मैं कहाँ रोके सकूं? छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाएं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में सुते हों, छेना बरोबर मैं उफलाएं। अउ गंगा के बेग ल रोके सकूं गा? मैं नहीं सकूं। भागीरथी कथे, ब्रह्मा कर गेंव त वो नहीं सकूं किहिस, तोर कर आएंव त ते नहीं सकूं कथस, त दुनिया में कोन सकही? कथे, एके झन हे, वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में कोई माई के लाल नहीं सके गंगा रोके। त कोन हरे गा? कथे, वो आँखमुंदा कर जा, शंकर जी कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर जा, अब वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में गंगा के बेग ल रोकइया अउ कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी कथे, हे भगवान, ब्रह्मा जी कर गेंव, नहीं किहिस, विष्णु कर गेंव, नहीं किहिस, अब ये नहीं किहिस, त मोर तपस्या बेकार हे, कैसे करंव? मोर पुरखा कैसे तरही? एला हव कहूं कहिके भागीरथी सोचत सोचत कैलाश चले लग गे।